ये बात कहाँ की, राजा नल के किस्से की। एक धुन बणाई पंडित लक्ष्मी चंद जी नै। ये धुन है लगभग मेरे ख्याल से सन 1926-27 के आसपास। इसमें जो तर्ज दी, उसके बाद में सन 1960 की बात है शायद, एक फिल्म आई, आशा पारीक की पहली फिल्म थी वा, देवानंद के साथ में। फिल्म का तो नाम ऐसा याद नहीं मेरे, फिर गाणा याद है, 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था। हाँ जी। शायद जब प्यार किसी से होता है, ये फिल्म है, जब प्यार किसी से। अब ये लोग कह देते हैं अनजान व्यक्ति कि बोले, देख, पंडित लक्ष्मी चंद के गाणा पर देश रागनी वा चढ़ा राखी फिल्मी तर्ज, उसके बोल कुछ अलग हैं, मिलता जुलता उसी में है। सुनाऊंगा मैं तेरे बीच में। हाँ, जब राजा नल दमयंती को रास्ते बताण लग गया कि देख, ये रास्ता कुंदनपुर को जाता है, ये विंध्याचल पर्वत है, या नदी पोषणी सै, इस तै थोड़ी सी दूर चाल के कौशल देश का राह सै, उससे पहले चंदेरी नगरी सै। चंदेरी नगरी क्यों बताई कि दमयंती के मौसी ब्याह रखी थी वहां, कि वहां पहुंच गई तो भी अपने पीहर पहुंच जाएगी। हाँ, तो क्या कहती है दमयंती उस बारे में सोच के? रे एकले नै क्यूकर छोड़ूं, तन्नै जान तै भी प्यारे नै। ओ या हे सलाह सै पिया, चाल घर म्हारे नै। एकले नै क्यूकर छोड़ूं, रे जान तै भी प्यारे नै। या हे सलाह सै पिया, चाल घर म्हारे नै। एकले नै क्यूकर छोड़ूं। तुम्हारे घर ना जाणा ना चाहता, तेरा उड़ै सास ससुर का सै नाता। म्हारे घर ना जाणा ना चाहता, तेरा सास ससुर का है नाता। मेरा आनंद हो जा मेरी माता, आनंद हो जा मेरी माता, रूप देख थारे नै। हो या हे सलाह सै पिया, चाल घर म्हारे नै। एकले नै क्यूकर छोड़ूं। थारी पल पल देखां बाट पिया, इसी तुम क्यों लारे सो। थारी रे पल पल देखां बाट पिया, इसी क्यों लारे सो ठा। अरे हाँ, अरे राजपाट धन धान डाट के, राजपाट धन माल डाट, धन धन यो राज। ओहो। या मेरे याद कोनी, लेकिन कहने का मतलब ये है कि ये तर्ज सन 1926-27 के आसपास की बनाई हुई, और या फिल्म आई 1960 में। 60 में। यो नकल न्यू बता कौन सा न मारी? म्हारे ख्याल से पंडित लक्ष्मी चंद जी नकलची नहीं थे, बल्कि फिल्म आले भी म्हारे नकलची करा कितने के बन रहे हैं। हाँ, घणे हैं देश बिना के इस हिसाब किताब में। तो पंडित लक्ष्मी चंद जी तो लक्ष्मी चंद जी थे, उनकी के धुन बताऊंगा अपना, कि जो जितनी धुन थी, आप सांग करते हैं हमारे गांव में लगा लो जाटू लुहारी में, यहाँ जितनी बातें जिस किस्से में गाई, और वह बात जो आदमी नू कर ले के भाई दो कली तो याद होगी, दो कली अगला सांग में किते करांगे नहीं, उन्हीं तर्जों के ऊपर न्यारी बात उसे जगह। तो एक एक किस्से में 120-20, 30-30 बात भी उपलब्ध है। आप ये जाणो को सांग में सारी कोनी गाई जा करे, तो मतलब है कोनी। लेकिन कई ऐसी धुन है जो मिलती जुलती हैं उसी से, जो पहले गाया गया ना उसमें। अच्छा, उसके हिसाब किताब में कितनी धुना की बाट देखा उसकी, जितना किस्से में रागनी बना राखी सै, लगभग लगभग 80% धुन अलग अलग है। 50 धुन किते में बना दी, 40 धुन तो न्यारी न्यारी होगी, एक किस्से में होगी। अच्छा, दूसरे किस्से में जागा, उसमें एक आध धुन मिल जा तो कोई भगवान का भाग, ना न्यारी धुन। तो के ओड़ सै इसकी धुना का देख्या भी जा तो कोई तोलन लायक जी 80-85 होंगी जी, 100-125 होंगी जी, ना भाई, कोई अंदाजा। मैं खुद इसकी ढूंढण में बड़ गया तो लगभग लगभग 120-125 धुन मैंने गिनी भी, आंगलियां के ऊपर भी, इतनी तो होगी। और आगे आएगी फिर कई। इतनी तो आपने ऑलरेडी दे दी है। हाँ, हाँ। और आगे आएगी कई नई। मखा ले भाई, ये भी पंडित लक्ष्मी चंद जी की है। हाँ जी, हाँ जी। हाँ, तो इस हिसाब किताब से उनका तो कोई और सोर्स है कोनी। एक और धुन याद आई सै मेरे, राम भजो सै। भाई, मैं बजाऊं कि नहीं? ना। बजाऊं, क्यों नहीं बजाऊं? बजाओ, जहाँ लय है ना, वहाँ मान लिया आप न्यू आगे लय कटगी, तो वहाँ लय को, उसका आवाज को, साउंड को दाब लिया करो। देखो, देख लिया आपने एक रागनी में, अगर हाँ, आवाज को दाब लिया करो वहाँ। राम भजो। शेर भी दिखना चाहिए थोड़ा बहुत। यहाँ आ जाओ, बस। राम भरोसे। बजाओ तो सुनो ना। ना, ना, सही काम चला रहा है। मेरे डाउट ना। हाँ, इतना नहीं था हमारा। पर मतलब, ठीक है, संतुष्ट हूँ। मैं अपने तीन बजाया रोज। मतलब, संदेह ज्यादा था। हाँ। भरोसा इतना नहीं था। मतलब, प्रोग्राम में आप साफ आ रहे हैं। ये 10-12 प्रोग्राम बजा ले। दिमागदार छोरा सै भाई, खास बात यह है सुधीर, मुकेश जो है, जी। लय को डांटने वाला, समझने वाला कोई हजारों में एक है। मैंने बहुत देखे, खूब सीखे, घड़वे पीटणिये तो जगह जगह मेरा ढूंढा गिरा है। सारे अपना अपना सम्राट बोलते हैं, कदे न्यू समझदा छोटी मोटी बात। हरियाणा केसरी, मटका सम्राट। हाँ। और मैं उसको साज ही नहीं मान रहा। अच्छा साज तो अच्छा है। वो सम्राट के होए फिर? बस के कहना जी, बस यो सौदा, हाँ, बिल्कुल वो सौदा हो रहा है। ठीक तो आगे नहीं बनो। हाँ, आप भी आ रहे हो, सही हो बिल्कुल। मैं तो साजिंदा करे। मेरा ताऊ बजाया करे पेटी। ये वाला चालू छोड़ रखा है जी। तो काट दिए तो जरा फालतू हो जाए। हाँ। वो बड़ा काम है भाई, एडिटिंग वाला। बड़ा तो है। बहुत बड़ा काम है। खाना पीना। लग गया है, वीडियो बनी की हो गया सारा काम। अपना परिवार। एडिटिंग हो जाएगी तो यूट्यूब का परिवार बनेगा धीरे धीरे, धीरे धीरे। 17,000 फॉलोअर हो गए, अब 17,000 सब्सक्राइबर हो गए चैनल के। मैं नहीं, अपनी बात होगी थी ना।